67, 68, 72, 70। ये तोर मूलधन अउ ब्याज मिला के साल भर के 70,000 हो गे। ठीक है। सुने हंव तोर भर्री डांड़ के खेत ला बेच डरेस, कतना म गिस हे? हव सेठ जी, 1 एकड़ खेत ला बेचे हंव, तभी तो तोर कर्जा ला चुकावत हंव। अउ गांव देहात में का रेट मिलही? अउ मोर खेत ला तो जानत हव, बीच खार में हवय, न पानी जाए के सुविधा है, न गाड़ा बइला जाए के। आगू वाले मन के फसल नइ कटे तब तक मैं अपन धान पान ला नइ लू सकंव। ओमन ला देखत देखत ओन्हारी सियारी तको नइ बोवत बने। वैसे भी गैर आवासीय जमीन हरे। अब उही जमीन सड़क तीर में रहितिस त जादा दाम में जाए रहितिस। अब वो कहाँ बीच खार में हवे, न आए के सुविधा, न जाए के सुविधा, न पानी के सुविधा भी नइ हे। उही 1.75 लाख रुपया में बिकिस हे। कर्जा चुकावत चुकावत वो पैसा सिरा गे, थोकन बचे हे। ले सेठ जी, जात हंव मैं ह। भगवान जाने का होही जिंदगी में। देवा गे जी सेठ जी के पैसा, अउ तो नइ बाचे होही ना? सब्बो ला तो जानत हस, तब काबर पूछत हस? गुलबंद ले कहेस गुलबंद ले हंव, कान के ले कहेस कान के ले हंव। पायल अउ कमरबंद ला अपन भौजी ल पहना देस, अउ ऊपर से पूछत हस पैसा नइ बाचे हे का? अब 7,000 रुपया बचे हे, अभी खेती किसानी के दिन हे, कइसे करूँ ते समझ में नइ आत। अई, मोर मइके अउ मोर भाई के बिहाव म तेहा पैसा देहस ते तोला याद हवय? अउ तोर भाई भौजी कर कतना चावल दाल गेहूं भेजवा हस, ओ तोला याद नइ? एक झन हीरा बरोबर मोर भाई हे, नवा बहू आ हे मोर भौजी हा, त एक ठन पायल पहना दो, तेकरो बर सुनात हस मोला तेहा। मोर बाप बेचारा आज सक्षम होतिस, त काकरो कर भीख मांगे नइ पड़तिस। का बात हे जी, बहुत चिंता में दिखत हस? चिंता के तो बात हरे, हाथ में एको रुपया नइ हे, फसल पूरा बीमारी लग गे, ना दवा ले सकत हंव ना खातू, पूरा फसल बर्बाद हो गे। दे तो माँ को फोन। हेलो, हाँ माँ, पाँव परत हंव। का होगे माँ, काबर रोवत हस? का होगे? कुछु बोलस काबर नहीं, का होगे? बाबूजी के बहुत पहिली पेट के समस्या रहिस हे, अभी दर्द अउ बढ़ गे बोलत हे। डॉक्टर इहाँ लेके गे रहिस हवय, त किडनी में समस्या बतात हे, इलाज बर 1-1.5 लाख लगही बोलत हे। ते तो घर के स्थिति ला जानतेच हस ना जी, ना खेत ना खार। वो कुत्ता टुरा बिहाव के बाद अपन ससुराल में जाके बस गे हवे। माँ बाप के बिल्कुल भी चिंता नइ हे। मोर माँ अकेला कइसे इलाज कराही जी? हमर मन के अलावा ओकर कोन हवे? ते कुछ कर जी, नहीं मोर बाबू मर जाही। मैं का कर डरहूँ गुंजन? ते तो जानत हस हमर घर के स्थिति ला। दवाई अउ खातू ले बर भी पैसा नइ हे। इलाज बर कहाँ ले लाहूँ? 2 एकड़ जमीन बचे हे ना, ओला बेच के मोर बाबूजी के इलाज करवा दे, मैं कुछु नइ जानों। का केहेस? बाचे हे त ओ जमीन ला बेच दे। ओकरे भरोसा त हमर जीवन चलत हे गुंजा। ते कइसे बात करथस? अच्छा, तोला अपन जमीन जायदाद के पड़े हे, भले मोर बाप मर जाए, है ना? अगर मोर बाप के जगह तोर बाप रहितिस, तब ते नइ बेचतेस का जमीन ला? मोर बाप के अहमियत नइ हे तोर जीवन में? मैं अपन माँ बाप, घर दुआर सब ला छोड़ के आए हंव तोर लिए। आज ते मोला अलग कर देस, जमीन नइ रही त का होइस? बनी भूती करके खा लेबो। कतको आदमी मन अइसने जियत हे, जिकर मन कर जमीन नइ हे, ते मन ह। नहीं, नहीं, नहीं भैया, ओतका म नइ हो सके। एक तो तोर खेत ह बीच खार में पड़थे, ना आ जाए के सुविधा, ना पानी कांजे के सुविधा, सबके धान पान लुआ लेथे, तब ते ओती कुछ कर पाबे। अतका म नइ होय। एक तो जानत हस गाँव देहात के रेट ला, रोड तीर मिलतिस त थोड़ा बहुत एक्स्ट्रा भी दे देतेंव। देख ले, अगर तोला कोनो एकर ले ज्यादा रेट देत होही, त ओकरे कर बेच ले, मैं नइ ले सकंव भाई। बहुत मुसीबत में फंस गे हंव सेठ जी, ससुर जी के इलाज कराना हे। हाँ, तो मैं तो कहातेच हंव गा, लाख रुपया एकड़ में दे दे कहिके। डॉक्टर बोलत रहिस हे कि 1.5 लाख रुपया तो ऑपरेशन ही में लग जाही। तो दोनों एकड़ ले दे दे मोला, 2 लाख ले ले मोर से। तोर विपत्ति ल देख के चल 25,000 रुपया एक्स्ट्रा दे देथंव तोला। तोर ऋण पुस्तिका ल दे मोला, पेपर में बनवा देथंव, कल आके ले लेबे पैसा तेहा। ले ठीक हे सेठ जी, कागजी काम ल कर लेथन, मोला सौदा मंजूर हे। ए चंदन भाई। हाँ। चंदन। आ ना अंदर आ। अरे चंदन भाई, सुन ना। चंदन भाई, मोला पैसा के बहुत जरूरत हो गे भाई, मोला पैसा के जरूरत हे भाई। देख, मना मत करबे भाई, मोला सिर्फ ना 10 दिन बर पैसा दे दे भाई। मोला ना 50,000 बस के जरूरत हे, मोला 10 दिन में तोला पैसा पूरा वापस कर दूँ भाई। मोरो कर तो ओतकेच बाचे भाई उमेश, पूरा पैसा मोर ससुर के में लग गे। मैं जानत हूँ चंदन, मोला सिर्फ ना 10 दिन बर पैसा दे दे भाई, मैं 10 दिन बाद ना तो पूरा पैसा पूरा दे दूँ। हावे त दे दे ना, 10 दिन बर तो कहाथे भैया हा, वैसे भी हमर सुख दुख में साथ देथे। ठीक है, ले अलमारी में रखा है पैसा, जा ला के दे दे उमेश ला। धन्यवाद भाई चंदन, धन्यवाद। 10 दिन बाद तो पैसा मिल जाही। अब तो रोजी रोटी चलाए बर काकरो घर मजदूरी करे ल जाए लगही। महूँ जाहूँ खेत में कमाए बर, अभी तो निंदई चलत हे, लेकिन रोज रोज काम मिलना तो मुश्किल हे। ते एक काम काबर नी करस? का? घर के आगू में छोटे से ठेला खोल ले, कम से कम रोज आवक तो रही। 10 दिन ले ज्यादा होगे, उमेश भैया कर पैसा मांग के ला अउ ओकरे छोटे से ठेला खोल ले। ते ठीक कहत हस, मैं अभी जाता हूँ उमेश के पास में। अरे दे दूँ भाई, तोर पैसा दे दूँ यार, 10 दिन कहे रहे हूँ, लेकिन थोड़ा बहुत ऊंच नीच होथे भाई, तहूँ जानथस यार। उतना नहीं सही भाई, 2 दिन दम धर भाई, 2 दिन बाद तोर पैसा तोर हाथ में दे दूँ, बस 2 दिन रुक जा बस। ठीक है भाई, थोड़ा कोशिश करबे जल्दी दे के। हाँ, हाँ, बस 2 दिन। कहाँ जाथस जी चंदन? अरे, उमेश के पास जात हूँ गुरुजी। त कहीं काम रहिस का जी उमेश कर? हाँ गुरुजी, अउ ते कहाँ जात हस? मैं अभी उमेश कर ले अभीच आत हँव मैं, हाँ, वो घर में नहीं हे। चंदन, कोनो ल बताए नहीं हे, फेर तोला बतात हँव। ये टूरा मोर कर ले 70,000 रुपया ले, आज दुहूँ, काली दुहूँ, अइसे कि झुलात झुलात 3 महीना हो गे। महूँ तो ओकरे बर जावत हूँ गुरुजी, मोर कर ले 50,000 ले गे हे। मोला त भरोसा नहीं हे कि वो दिही। सुने हँव वो सट्टा, दारू, जुआ, गांजा सब में रंग गे हे। अउ दुकान तो कब के बंद होगे कि सुने हँव। त अब कइसे करबो गुरुजी? मोला अइसे काबर लगत हे कि मैं तुमन ला चिन्हे चिन्हे बरोबर लागत हूँ? का होइस बेटा उमेश? 3 महीना होगे बेटा। अरे गुरुजी, ते? गुरुजी, ते चिंता झन कर। काली 10 बजे तोर मूल समेत तोर पैसा वापस दूँ मैं। मोर वादा हे गुरुजी। 10 दिन कहे रेहेस भाई उमेश, मोर पैसा ल दे दे यार, मोर हालत बहुत खराब हे। दुहूँ ना बे, दुहूँ भाई, दुहूँ, सबके पैसा ल दुहूँ। ते यार हमेशा ना ते हा भिखमंगा टाइप ते हा मुंह ठका देथे मोकर, मोला अच्छा नहीं लगे। साले जेकर लिया उसका दिया नहीं, तेरे लिए भग जाऊं क्या बे? बे, साले भिखमंगा कोन ला बोले बे? एक तो पैसा लेना, ऊपर से दादागिरी करना। चुप बे, का पैसा बे? कब देस ते मोला पैसा? साले ते हा ऊपर से मोर सिगरेट के पैसा लागत हस। साले चोर, साले चोर। साले चोर कोन ला कहाथस? अरे, अरे, छोड़, छोड़, छोड़। मोरे पैसा के दारू पीना, मोरे पैसा मांग के लेके दारू पिया, साले मोला चोर कहिथस। ए चंदन, छोड़। साले। अरे उमेश, छोड़, छोड़, छोड़। चंदन। साले खेत ला बेच बेच के खावत हस। छोड़ो। साले तोर खेत ला बेच के खात हूँ। साले जोरू गुलाम। छोड़, छोड़, छोड़। अरे छोड़, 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 छोड़। खानदान चोर है। छोड़, छोड़। चोर परिवार चोर है। छोड़, छोड़। अरे, तोला नहीं। अरे छोड़ो ना यार। जा। देख लूं बे, तो देख लूं। जा नहीं ना तो पैसा ला, साले भिखमंगा। नहीं देता मैं किसी को पैसा। अब का होही जी? नहीं जानव का होही ते। पैसा के बहुत जरूरत हे। काकर कर मांगहूँ? अब मांगहूँ तेला भी तो वापस करे लगही ना। भैया संग रहे हँव तो कोई चीज के चिंता नहीं रहिसे। कभी भी कतनो मांग लेत रहे हँव। अब का मुँह से ओकर कर मांगव? अभी तो घर बना हस, मोर बिहाव करे हस, 3-4 लाख के कर्जा भी हे। अउ ऊपर से एला लान के खर्चा करे। अरे पगला, कर्जा के ते कार चिंता करथस? मैं तो हूँ ना। आज आए हूँ तो देखे हूँ तोर साइकिल पुराना हो गे। कहूँचो आए जाए बर घर में एक ठो दुपहिया होना जरूरी हे। अभी सब बात करे से का मतलब भैया? अपन घर के दुख ला अपने समझ सकथे, दूसर मन नहीं समझ सकथे। दूसर? दूसर कोन चंदन? मैं तो तुमन ला आज तक पराया नहीं समझेंव, अउ ते मोला दूसर बना देस। पानी? पानी जी, ए जी पानी। अइसे कब तक चलही जी? कहीं जास नहीं, कहीं आस नहीं, दिन भर खटिया में पड़े रहिथस। बिके हुए जमीन वापस आ जी का तोर सोचे से? आगे के बारे में सोच ना। सब चिंता ला छोड़ के आगे कैसे जीवन यापन करना है, ओला ते सोच। जीवन यापन कैसे चलही अब? न काम है, न पैसा है, न जमीन है। मैं बाबूजी ला देख के आत हूँ, का हाल चाल हे ते। ते खाना खा लेबे, मैं शाम को आ जाहूँ। का से का होगे भगवान, मोर सब्बो खेत बेचा गे, मोर सब्बो पैसा सिरा गे, जिए के कोई सहारा नहीं है, सब बर्बाद होगे, कुछु नहीं बाचिस। मोर राम जैसे भैया से अलग हो गेंव, मोर माँ जैसे भाभी से नाता तोड़ डरेंव। सब मोर कारण हरे। पराया मन के ऊपर भरोसा करके अपन ला छोड़ डरेंव। अब का होही? अब ये जिंदगी के का रखे हे? एकर से अच्छा तो मर जाना ही ठीक है। हाँ, मैं अपन आप ला खत्म कर देथंव। मोर जैसे आदमी ला जिए के कोई अधिकार नहीं है। मोर मर जाना ही ठीक है। चंदन। पता नहीं भैया, बाबूजी ला देखे बर करके निकले रहे हूँ। बस स्टेशन में पता चलिस कि आज हड़ताल हवे करके, तो वापस आ गेंव। उही डाहन गे होही, महूँ नहीं जानंव। अरे हितेश, ते कतेक बेरा? अभी तो आए हंव गुरुजी। तो चंदन कहाँ है? वहीच ला तो महूँ पूछत रहूँ गुरुजी। एकर मतलब वो चंदन ही है। चलो, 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 जल्दी चलो। कहाँ है चंदन हा? ओला का होगे? अरे वो पारा के लइका मन हा चंदन ला झोला अउ रस्सी धर के जात, वो खेत डहन जात देखे रहिसे। चलो, चलो। ए चंदन, रुक, रुक, ए चंदन। का करत हस चंदन? का करत हस चंदन? छोड़ दे भैया मोला, मोर असन आदमी ल जिए कोई हक नहीं है। पागल हो गेस का भाई चंदन? ते तो मोर मेहनती भाई हस भाई, ते इतना कमजोर कैसे हो गेस? ये तो सब कायर मन के काम है। कुछ नहीं बाचिस भैया, कुछ नहीं बाचिस। मोर रुपया पैसा, जमीन जायदाद सब लूट गे, सब बर्बाद हो गे। का बर्बाद हो गे चंदन? कुछ नहीं लुटाए है, मैं तो हूँ ना तोर बड़े भाई। मोर रहत ले ते चिंता मत कर भाई। पर के कहना में आके, दूसरा के बात ला मान के मोर मति मारे गे रिहिस भैया, जो बांटा ले परेंव। लेकिन बांटा का ले हूँ, अपन जिंदगी खराब कर डरे हूँ। अउ तोर से ऊंचा आवाज में बात करेंव, तोर से बदतमीजी करेंव भैया, मोला माफ कर दे। कुछ नहीं होए हे, कोई अभी बांटा नहीं होए। अरे हमन ला कोई बांट सकथे का? कोई शरीर से ओकर छैया ला अलग कर सकथे का? ते तो मोर छैया हस मेरे भाई। का हो गे त जमीन बेचा गे त? अभी तो 3 एकड़ जमीन बचे हे ना। ते ओ जमीन ला बो खा, मैं कभी ओ जमीन ला अकेला के नहीं समझे हूँ। वो जमीन भी तोरे हरे, ते बस अच्छा से रहा, लेकिन ये कायरता वाले काम कभी मत करबे। ते बड़का भागमानी हे चंदन, जेन राम जइसे भाई अउ सीता जइसे भौजी मिले। का होगे अगर तोर से अतेक बड़ गलती होगे रहिस? आज तोर भाई तोला माफ करत ना, ये बात ला सोहरा अउ बने सुनता सलाह से रहा। आज 3 एकड़ जमीन बाँचे ना तुँहर कर, अइसने बने सुनता सलाह अउ प्रेम से रहू ना, तो 3 एकड़ जमीन ला 30 एकड़ होत देरी नइ लागे चंदन। कतको घर अइसे देखेन जी, जे नान नान जमीन के टुकड़ा बर टंगिया बौसला चल जथे, लेकिन तुँहर घर के अथाह प्रेम मया ल देख के मन गदगद हो। मोला माफ कर दे भैया, अतेक सुंदर परिवार ला बिखेर के मैं बहुत बड़े गलती करे हूँ। आज के बाद अइसे गलती नइ करूँ भैया। बांटा हिस्सा तो आजकल घरो घर होथे भाई चंदन। अउ बड़े परिवार ला देख के कभी कभी होय ल भी पड़थे, लेकिन जब तक आपसी प्रेम व्यवहार बने हुए हे, तब तक बांटा हिस्सा के बात नहीं करना चाहिए। घर में बड़े मन के होना बहुत जरूरी हे, काबर कि रुपया पैसा जमीन जायदाद एक तरफ अउ बड़े मन के आशीर्वाद एक तरफ। बंटवारा के चक्कर में अपन आपसी प्रेम ला मत गंवाओ। तो चलो, अब घर तरफ चलथन, सब बढ़िया होगे। जिसके सर पर भाई का हाथ होता है, हर परेशानी में उसके साथ होता है। लड़ना झगड़ना फिर प्यार से मनाना, तभी तो इस रिश्ते में इतना प्यार होता है।